एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। लोकसभा नै जम्मू कश्मीर मुकामी निकाय कनून संशोधन विधेयक 2024 पारित करी दित्ता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गोवा च भारत ऊर्जा सप्ताह 2024 दा उद्घाटन कीता। उ'नें गलाया जे किफायती ऊर्जा यकीनी करने लेई भारत इस खेतर च इन्ना निवेश करा'रदा ऐ जिन्ना पैह्ले कदें बी नेईं होआ। सरकार नै महिलाएं दी भलाई बेहतरी लेई केईं सारे तरीकाकार शुरू कीते न ते पिछले 10 ब'रें च महिलाएं दी अगुवाई च विकास पर ध्यान केंद्रित कीता गेआ ऐ। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बिलावर दे दुरुंग ग्रां च सूचना प्रौद्योगिकी दी इक अगुवा कंपनी एटॉमिक नार्थ दा उद्घाटन कीता, जिन्नै IT खेतर दे केईं मुकामी बेरोजगार नौजवानें गी रोजगार दित्ता ऐ। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। लोकसभा नै जम्मू कश्मीर मुकामी निकाय कनून संशोधन विधेयक 2024 पारित करी दित्ता। इसदा मकसद जम्मू कश्मीर पंचायती राज कनून 1999, जम्मू कश्मीर नगर पालिका कनून 2000 ते जम्मू कश्मीर नगर निगम कनून 2000 दे किश प्रावधानें च संशोधन करना ऐ। इस कनून दा मकसद केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च पंचायतें ते नगर पालिकाएं च होर दुए पछड़े दे वर्ग ओबीसी गी आरक्षण प्रदान करना ते संविधान दे प्रावधानें कन्नै केंद्र शासित प्रदेश दे मुकामी निकायें दे कनून च स्थिरता आनना ऐ। गृह राज्यमंत्री नित्यानंद राय होरें आक्खेआ जे जम्मू कश्मीर च अजें तगर पछड़े दे वर्ग दी अनदिक्खी कीती गेई ही। इस विधेयक दा मकसद आजादी दे 75 ब'रे मगरा पैह्ली बारी जम्मू कश्मीर दे होर दुए पछड़े वर्ग दे नागरिकें गी न्याऽ प्रदान करना ऐ। उनें आक्खेआ जे दफा 370 हटने मगरा जम्मू कश्मीर विकास आली भेठा अग्गे बधा करदा ऐ ते इस कनून कन्नै पछड़े दे वर्ग सरबंधी समुदाय गी मुकामी निकायें च आरक्षण थ्होग। उनें आक्खेआ जे संविधान मुजब मुकामी निकाय चुनां कराने दा अधिकार राज्य चुनां आयोग कश होना लोड़चदा। मौजूदा समें च जम्मू कश्मीर च मौजूदा कनूनें मुजब एह् इख्तयार मुक्ख चुनां अधिकारी कश न। उनें आक्खेआ जे विधेयक दे प्रावधानें तैह्त एह् हक हून जम्मू कश्मीर दे राज्य चुनां आयोग कश होग। राय होरें आक्खेआ जे दफा 370 दे हटी जाने मगरा आतंकवाद गी दना बी नेईं बर्दाश्त करने आली नीति करी जम्मू कश्मीर च पूरा पराता विकास, शांति ते सुरक्षा दिक्खी जा करदी ऐ। उनें आक्खेआ जे आतंकवादी घटनाएं च कमी आई ऐ। कांग्रेस दे जसबीर सिंह गिल होरें आक्खेआ जे जम्मू कश्मीर मुकामी निकायें च ओबीसी कोटा इक खरी गैं ऐ। हालांकि उनें केंद्र शासित प्रदेश च मुकामी निकायें च अल्पसंख्यक सिक्खें दी अगुवाई आस्तै किश प्रावधानें दी मंग बी कीती। कांग्रेस नेता अधीर रंजन चौधरी होरें आक्खेआ जे केंद्र शासित प्रदेश च पिछले 5 ब'रें सोयां चुनी गेदी सरकार नेईं ऐ ते 2014 मगरा कोई चुनां नेईं होआ। उनें मुल्ख च जाति आधार जनगणना कराने ते आरक्षण पर 50 फीसद दी हद घट्ट करने दी बी मंग कीती। एनसीपी दी सुप्रिया सुले होरें पुच्छेआ जे विधानसभा चुनां कदूं होङन ते जम्मू कश्मीर च राज्य दा दर्जा कदूं ब्हाल कीता जाग। चर्चा च हिस्सा लैंदे होई भाजपा दे जुगल किशोर शर्मा होरें विधेयक गी ऐतिहासिक दस्सेआ। उनें कांग्रेस, नेशनल कांफ्रेंस ते पीडीपी पर अपने शासन दौरान केंद्र शासित प्रदेश ओबीसी समुदाय कन्नै न्याय नेईं करने दा आरोप लाया। भाजपा सांसद रमेश बिदुड़ी होरें आक्खेआ जे जम्मू कश्मीर च बड़ा मता बुनियादी ढांचागत विकास होआ ऐ ते केंद्र शासित प्रदेश च 170 नमें पुलें दा निर्माण कीता गेआ, दो एम्स ते सत्त मैडिकल कालेज ते दो कैंसर इंस्टीट्यूट बी कायम कीते गे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गोवा च भारत ऊर्जा सप्ताह 2024 दा उद्घाटन कीता। एह् ऊर्जा क्षेत्र च अग्गे बधने दी वचनबद्वता आली भेठा महत्वपूर्ण जतन ऐ। इस मौके पर बोलदे प्रधानमंत्री होरें ऊर्जा क्षेत्र च भारत दे बड़े मते निवेश दा जिक्र कीता। उनें आक्खेआ जे भारत इस क्षेत्र च इन्ना निवेश करा करदा ऐ जिन्ना पैह्ले कदें बी नेईं होआ। उनें आक्खेआ जे भारत मुल्ख भरै च किफायती ऊर्जा यकीनी करा करदा ऐ। प्रधानमंत्री होरें आक्खेआ जे दुनिया दा सब्बने थमां मती आबादी आला मुल्ख होने दे बावजूद भारत दी कार्बन उत्सर्जन दर छड़ी 4 फीसद पर बरकरार ऐ। प्रधानमंत्री होरें ऊर्जा मुद्दें बारै च दिशा देने आस्तै इक वैश्विक नेता दे तौर पर भारत दी भूमिका गी बी उजागर कीता। लोकसभा च लोक परीक्षा च गलत तरीके अपनाने पर रोकथाम बिल 2024 पर चर्चा ते पास करने लेई पेश कीता गेआ। इस बिल दा मकसद लोक परीक्षाएं च अनुचित व्यवहार पर रोक लाना। लोक परीक्षा दा मतलब संघ लोक सेवा आयोग, कर्मचारी चयन आयोग, रेलवे भर्थी बोर्ड, राष्ट्रीय परीक्षा एजेंसी ते केंद्र सरकारें दे मैहकमें आसेआ लैते जाने आले इम्तिहान न। एह्दा मकसद इम्तिहानें च गलत व्यवहार गी लेइयै कुसै चाल्ली दी संडगंड या साजिश पर रोक लाना ऐ। अनुचित व्यवहार पर क्वेश्चन पेपर या आंसर शीट गलत तरीके कन्नै पजाना, पेपर दौरान पूंजी कराना या मदद कराना, कंप्यूटर नेटवर्क कन्नै छेड़छाड़, फर्जी इम्तिहान करोआना, फर्जी मेदवार, फर्जी एडमिट कार्ड या फर्जी नियुक्ति पत्र जारी करना शामिल ऐ। मेदवार पर कारवाई सरबंधत लोक परीक्षा प्राधिकरण दे मौजूदा प्रशासनिक व्यवस्थाएं दे तैहत होग। इस विधेयक दे तैहत अपराध होने पर 3 कोला 10 ब'रें दी सजा ते 10 लक्ख रपे कोला 1 करोड़ रपे तगर दे जुर्माने दी व्यवस्था ऐ। इस विधेयक तैहत अपराध पर कोई जमानत नेई होग। इस बिल पर चर्चा करदे होई कार्मिक मामलें दे राज्य मंत्री डाक्टर जितेन्द्र सिंह होरें आक्खेआ जे इस विधेयक दा उद्देश्य लोक परीक्षा प्रणाली च मती पारदर्शता आनना, निरपक्खता ते विश्वसनीयता आनना ऐ ते कन्नै गै सब्बने मेदवारें गी इक बरोबर मौके उपलब्ध करोआना ऐ। कांग्रेस दे कोडिकुनिल सुरेश होरें इस बैहस च हिस्सा लैंदे होई इस विधेयक दा समर्थन कीता ते आक्खेआ जे नौजवानें गी इस चाल्ली दे इम्तिहान च न्याऽ दी लोड़ ऐ। बीजेपी दे डाक्टर सत्यपाल सिंह होरें आक्खेआ जे इस बिल च तकनीकें दे इस्तेमाल पर जोर दित्ता गेआ ऐ। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी दी सुप्रिया सुले होरें इम्तिहानें लेई लैने आलिएं एजेंसिएं कोला इम्तिहान करोआने पर सोआल पुट्टेआ। सेहत ते परिवार कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आक्खेआ जे मुल्ख भरै च सस्ती ते सखल्ले तरीके कन्नै सेहत सेवा उपलब्ध करोआने आस्तै सरकार समग्र द्रिश्टीकोण कन्नै कम्म करा करदी ऐ। चिमनी सोआलें दे परते च डाक्टर मांडविया होरें राज्यसभा च दस्सेआ जे मुल्ख च 1,64,000 सोआं मते आयुष्मान आरोग्य मंदिर चलाए जा'रदे न। उनें इब्बी दस्सेआ जे एमबीबीएस ते पोस्ट ग्रेजुएट मैडिकल सीटां दोगुनियां कीतियां गेइयां न तां जे लोकें गी इलाज आस्तै बेहतर ते मती सेहत सुविधा उपलब्ध होई सकन। सेहत मंत्री होरें आक्खेआ जे सरकारी खर्चे पर चलने आली दुनिया दी सब्बने थमां बड्डी सेहत बीमा योजना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तैहत 12 करोड़ घरें दे 60 करोड़ लोक शामिल कीते गे न। योजना दा मकसद हर परिवार गी हर ब'रे 5 लक्ख रपे दी सेहत सुविधा प्रदान करना ऐ। उनें दस्सेआ जे लोकें गी सस्ती दर पर दवाइयां उपलब्ध करोआने आस्तै 10,000 सोआं मते जन औषधि केन्द्र खोले गे न। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेन्द्र प्रधान होरें अज्ज आक्खेआ जे विकसित भारत दा सब्बने थमां मजबूत थम्म उल्लास ऐ ते छड़ी इयै योजना गै देसै च उल्लास यानी खुशी लेइयै औग। नमीं दिल्ली च उल्लास मेले दे उद्घाटन सत्र गी संबोधित करदे होई धर्मेन्द्र प्रधान होरें आक्खेआ जे सरकार दा मकसद ऐ जे अगली जनगणना तोड़ी मुल्ख च साक्षरता दर गी 100 फीसद तगर करी दित्ता जा। केंद्रीय मंत्री होरें आक्खेआ जे मुल्खै च डिजिटल साक्षरता च बढ़ोतरी होई ऐ, पर 20 फीसद आबादी ओह् ऐ जेह्ड़ी अजें तगर औपचारिक शिक्षा इदारें कन्नै जुड़ी दी नेईं ऐ। उनें आक्खेआ जे इस योजना राएं राष्ट्र गी इस चाल्ली दे लोकें गी उंदी मकामी भाषा च साक्षर बनाने दी लोड़ ऐ। उल्लास योजना दा मतलब ऐ समाज च सब्बने लेई जीवन भर आस्तै सिखलाई, जिसदा विशे सार ऐ जन जन साक्षर। 2 दिनें दे उल्लास मेले दा मकसद ऐ उल्लास नव भारत साक्षरता कार्यक्रम। दिल्ली पुलस नै उत्तरी कश्मीर दे कुपवाड़ा जिले च लश्करे तैयबा दे गै इक लौहके आतंकवादी संगठन लेई कथित तौर पर कम्म करने आले सदस्य गी गिरफ्तार करी लैता ऐ। अधिकारिएं जानकारी दित्ती ऐ जे आरोपी नै बन्ने पारा थमां हथियार ते गोली बारूद इत्त पेठा आनने च महत्वै आली भूमिका निभाई। पुलसै मूजब आरोपी व्यक्ति दी पंछान रियाज अहमद, जेड़ा साबका फौजी हा, दे तौर पर कीती गेई ऐ ते होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा'रदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दिएं खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। सरकार नै पिछले 10 ब'रें च महिलाएं दी भलाई बेहतरी आस्तै मती सारी पैहलकदमियां कीतियां न ते महिलाएं दे विकास उप्पर चेचा ध्यान दित्ता ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च दस्सेआ जे भारतीय महिलां हून भागीदारी दी भूमिका थमां नेतृत्व दी भूमिका निभा करदियां न। उनें आखेआ जे भारत दे सौर मिशन आदित्य दी बी अगुवाई इक महिला नै गै कीती ऐ, जेह्ड़ी महिला सशक्तिकरण दी मिसाल ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें इब्बी आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे निजी जतनें करी गै महिलाएं गी सेना च नियुक्ति दी इजाजत थ्होई ऐ। उनें इस गल्लै पर बी जोर भरेआ जे पिछले 10 ब'रें च महिलाएं आस्तै मते सारे बड्डे फैसले लैते गे न ते मते सारे प्रशासनिक सुधार बी कीते गे न, जिंदे नै हर वर्ग दी महिलाएं गी लाह् पुज्जा ऐ। उनें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देशै च छड़ा चार जातिएं दा जिक्र कीता ऐ, जिंदे च महिलां, नौजवान, करसान ते गरीब शामल न ते मुल्ख दी तरक्की इंदे विकास कन्नै गै जुड़ी दी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज सांबा जिले दे बिलावर दे दुरुंग ग्रां च atomic north private limited complex दा उद्घाटन कीता। एटॉमिक नॉर्थ इक प्रमुख IT सेवा उपलब्ध करोआने आली अगुवा कंपनी ऐ, जिसदे दफ्तर भारत, कनाडा, अमरीका ते यूके च न ते जम्मू कश्मीर दे ग्रामीण इलाकें च इसदा विस्तार ग्राएं दी अर्थव्यवस्था गी परतियै ब्हाल करने लेई सरकार दी वचनबद्धता दी तस्दीक करदा ऐ। साढ़े जिला संवाददाता कन्नै खास तौर पर गल्लबात करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ। संजीव सखोलिया लंबे समय से आईटी और इनेबल्ड सर्विसेज के फील्ड में काम कर रहे हैं और कनाडा, यूएस, यूके, नोएडा में इनके दफ्तर थे। उसी स्तर का एक सेटअप इन्होंने बिलावर में खड़ा किया है अपने गांव में। मैं समझता हूं कि एक ऐतिहासिक क्षण है जम्मू कश्मीर के लिए और यहाँ 1500 युवाओं को रोजगार मिलेगा। मैं समझता हूँ स्थानीय अर्थव्यवस्था को भी काफी इसके कारण ताकत मिलेगी और ये एक स्वागत योग्य कदम है। मैं दिलावर और उसके बाद तथा जम्मू कश्मीर के लोगों को भी हार्दिक बधाई देता हूँ। इंडस्ट्री के बड़े प्लेयर सब यहाँ आ रहे हैं और इन्वेस्टमेंट जमीन पर उतर रहा है। इंडस्ट्री डिपार्टमेंट और जम्मू कश्मीर प्रशासन लगातार कोशिश कर रहा है ज्यादा से ज्यादा इन्वेस्टमेंट हो, ताकि इकॉनमी भी बढ़े और रोजगार के अवसर भी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आक्खेआ जे मुल्ख दी जनता औंदे आम चुनाएं च भारतीय जनता पार्टी गी अपार जनादेश देग। उनें आक्खेआ जे राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन 400 थमां मतियां सीटां हासल करोग ते इंदे चा छड़ी भाजपा गी 370 सीटां मिलगन। उनें जोर देइयै आक्खेआ जे सरकार अपने त्रीये कार्यकाल च केई महत्वै आले फैसले लैग। उनें इस गल्ला पर बी जोर देइयै आक्खेआ जे राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन सरकार दे त्रीये कार्यकाल च भारत दुनिया दी त्री सब्बनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनी जाग। लोकसभा च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे संसद दे दौनें सदनें गी दित्ते गेदे सांझे संबोधन पर धन्नवाद प्रस्ताव पर चर्चा दा परता दिंदे होई प्रधानमंत्री होरें एह् गल्लां आक्खियां। मोदी होरें आक्खेआ जे हर खेतर च अज्ज महिला सशक्तिकरण होआ'रदा ऐ। उनें नारी शक्ति दी सराहना कीती। उनें आक्खेआ जे अंतरिक्ष थमां ओलंपिक तगर, सशस्त्र बल थमां संसद तगर हर थाहर महिलाएं गी दिक्खेआ जाई सकदा ऐ। मोदी होरें आक्खेआ, भारत गी हून डिजिटल अर्थव्यवस्था दे तौर उप्पर दिक्खेआ जा'रदा ऐ। उनें गलाया जे मेड इन इंडिया प्रोग्राम तैह्त रिकार्ड गिनतरी च उत्पादन होआ'रदा ऐ। प्रधानमंत्री होरें आक्खेआ जे सैलसफा सैक्टर च रोजगार दे मौके पैदा करने दी बड़ी मती समर्थ मौजूद ऐ। लोकसभा च बोलदे होई प्रधानमंत्री होरें आक्खेआ जे महिला, करसान, युवा ते गरीबें दे सशक्तिकरण कन्नै विकसित भारत दे लक्ष्य गी हासिल कीता जाग। उनें गलाया जे राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदा संबोधन इनें चार थम्में पर केंद्रित हा ते इंदे सशक्तिकरण कन्नै मुल्ख पक्क गै विकसित बनोग। उनें आक्खेआ जे दुनिया भारत दे आर्थिक विकास दी गति दे पैमाने दी सराहना करा'रदा ऐ। उनें आक्खेआ जे मंहगाई पर काबू पाने, आर्थिक विकास गी बढ़ावा देने, बुनियादी ढांचे दे निर्माण पर रिकार्ड पूंजीगत खर्च ते रोजगार दे मौके पैदा करने आस्तै केई साहसिक पैहलकदमियां कीतियां गेइयां न। मगरा राष्ट्रपति हुंदे अभिभाषण धन्नवाद प्रस्ताव गी अपनाई लैता गेआ। बीजेपी दे संगठनात्मक महासचिव होरें अज्ज होरनें प्रशासनिक अधिकारिएं कन्नै रलियै जम्मू थमां अयोध्या आस्तै आस्था स्पैशल रेलगड्डी गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह्दे च सोआर सब्भनें श्रद्धालुएं इस मौके लेई आभार प्रगट करदे होई अपने दिलै दे अनुभव सांझे कीते। उनें आशीर्वाद दी भावना जताई ते राष्ट्र गी राम मंदर जनेह् स्मारकीय तोहफे आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा धन्नवाद कीता। साढ़े संवाददाता अंकुश शर्मा हुंदे कन्नै गल्ल करदे होई अशोक कौल, प्रतीक श्रीवास्तव, डीटीएम जम्मू दे श्रद्धालुएं आखेआ। देखिए, ये बहुत ही प्रसन्नता का विषय है कि आज आस्था ट्रेन यहाँ से चली है और राम भक्त और हमारे कार सेवक आज यहाँ से भगवान रामलला जो नए अपने भवन में विराजमान हुए हैं, उनके दर्शनों के लिए यहाँ से गए हैं। आज हम यहाँ आए थे इनको फ्लैग ऑफ करने के लिए। आज पहली आस्था स्पेशल ट्रेन चलाई गई है जम्मू एंड कश्मीर राज्य से, जो कि जम्मू एंड तवी स्टेशन से आज 11:55 पे 6 तारीख को रवाना की गई है। इसमें 1000 से अधिक श्रद्धालुओं को आस्था स्पेशल ट्रेन से अयोध्या की ओर ले जाया जा रहा है। देखिए, मैं अपने आप को बहुत भाग्यशाली समझ रही हूँ। जो ये फर्स्ट ट्रेन जो जा रही है, उसमें मेरा नाम आया है। जम्मू कश्मीर पुलस, सेहत विभाग ते रियासी दे जिला प्रशासन नै रियासी दे सरकारी जनरल जोरावर सिंह डिग्री कालेज च युवाएं च नशाखोरी दी रोकथाम सरबंधी जागरूकता सैमिनार दा आयोजन कीता। इस कार्यक्रम दा मुक्ख मकसद विद्यार्थिएं गी नशे दी लत दा उंदी सेहत दे कन्नै-कन्नै उंदे निजी ते पेशेवर जीवन पर पौने आले भैड़े असर बारै जानकारी देना हा। जम्मू कश्मीर पुलस मैहकमे थमां आए दे मुक्ख परौहने रंजीत सिंह राय होरें विद्यार्थिएं गी संबोधित करदे होई उनेंगी सोहगा कीता ते आखेआ जे नशे दी लत दा एह् खतरा साढ़े युवाएं गी तबाह करा'रदा ऐ। रियासी आले साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई कार्यक्रम दे आयोजक वैभव होरें गलाया। ये टू वे प्रोसेस है, इसमें पब्लिक और पुलिस का दोनों मिलजुल के तालमेल हो, फिर जाके रिजल्ट्स आते हैं। नशा हमारे रियासी में जो है बहुत तेजी से बढ़ रहा है, तो आज का हमारा यही मुद्दा था कि वकीलों को, डॉक्टरों को और पुलिस को और जो है आम जनता को एक जगह पर इकट्ठा किया जाए और एक ऐसी जागरूकता उनके बीच में पैदा की जाए जो उन्हें समझाए नशा है जिंदगी किस तरह खराब करता है। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।